अच्छा, तो एक चीज़ और हमला सुने मिले रहिस कि आप ला मन कुरैशी जी के मूवी से कुछ ऑफर आए रहिस हवे। मन कुरैशी जी के मूवी से नहीं, अनुज शर्मा जी के मूवी से। मतलब बुरा बता सकत हूँ। अच्छा का है ना, अच्छा तो अभी होत हे। हाँ। पहले बुरा बहुत कुछ होय, जैसे कि हमन ये जो कॉमेडी वीडियो बनात रहे ना, तो बहुत झन मजाक उड़ाए कि कॉमेडी वीडियो बनाथे ऐसे करके। हमन चलत भी जात रहन ना कोई भी साइड, तो बहुत झन मन बोल दे कि ये तो कॉमेडी वीडियो बनाथे ऐसे करके कमेंट करे गलत गलत। मतलब फैमिली वाले मन ना चिल्लाए भी, नहीं कर, ये का करे जात हस, ये वो, मतलब जानथस तो फैमिली वाले मन कुछ भी कहत रहिथे कि अपन बेटी ल यहाँ भेजत हे, वहाँ भेजत हे। और एक बात भी रहिथे कि बिना बाप के बेटी के ऊपर बहुत ज़्यादा उंगली उठाए जाथे। बहुत झन बोलथे कि मोर बचपना वापस आतिस करके, लेकिन मैं बोलता हूँ कि मोर बचपना कभी वापस मत आतिस। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बहुत बहुत स्वागत है आप सबो झन के हमके यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, मैं हूं आपके मयारू मितान लक्ष्मी और आज हमर बीच में नवा पहुना के रूप में मौजूद हवें अन्नू गोस्वामी जी। तो अन्नू जी, बहुत बहुत स्वागत है आपके हमर चैनल में। धन्यवाद भैया। तो अन्नू जी, हमन हमर दर्शक मन ला आप मन के बारे में थोड़ा बताना चाहत हन, तो आप मन अपने जुबानी बताओ कि आप मन कहाँ रहते हो, का करते हो और आप मन के शिक्षा दीक्षा कहाँ होय? मोर शिक्षा दीक्षा तो मैं खैरा में अपन गाँव में पढ़ाई किए हवं, जो कि होथे बलौदाबाजार जिला के पास, वहाँ पढ़ाई किए हवं। और अभी आप मन के रहना कहाँ होवत हे? अभी रहना तो कोरबा में होवत हे, पहली हमन अपन गाँव में रहत रहे। अच्छा, गाँव कौन सा पड़थे आपके? खैरा। खैरा में। तो अन्नू जी, आप मन हमर दर्शक मन ला बताओ कि आप मन जो ये एक्टिंग के क्षेत्र है, तेला कब से चुने हो? जब मैं 15 साल के रहेन तब से। अच्छा। हाँ। तो यहाँ रुचि कैसे जमिस आप ला? मोला बचपन से ही डांस वगैरह, वीडियोज़ वगैरह बनाए के बहुत ज़्यादा शौक रहिस हे। एक्टिंग करे तो बहुत ज़्यादा। ऐसे मैं घर में भी ना बहुत झन के, ऐसे सब झन जब फैमिली बैठन ना, तो घर वाले मन के कखरो भी एक्टिंग करते रहूँ कि वो ऐसे बोलथे ना अम्मा, वो ऐसे बोलथे ना, ऐसे करके। तो एमा का है ना, पहले से बहुत ज़्यादा ये इंटरेस्ट लेत रहेंव, मैं एक्टिंग करूँ ऐसे करके। अच्छा, तो एक चीज़, आप मन सबसे ज़्यादा का चीज़ बोलथो आप मन ला वीडियो में, पता है? होशियारी झन मार। एक वीडियो में कितना बार बोलथो? पता नहीं, हर बात में मुँह से यही निकलथे कि होशियारी झन मार। नहीं, ये चीज़ बहुत अच्छा लगथे हमला सुने में। अभी तो एक बार हमर दर्शक मन के लिए भी बोल देते हो। होशियारी झन मार। हाँ। तो अभी आपके फैमिली में कौन कौन रहिथे? अभी मोर फैमिली में मोर मम्मी, मोर बड़ी बहन और मोर भाई और मैं। अच्छा, तो आप मन कोनो ऐसे किस्सा शेयर करना चाहू आप मन के शूटिंग के दरमियान जो होइस होही, जेला आप मन नहीं भूले पात हो, कुछ यादगार रहिथे ना, वैसे टाइप के कोनो किस्सा हो याद आत होही आप मन? ऐसे यादगार पल में तो ऐसे बहुत सारा पल हवय। लेकिन सबसे अच्छा, अब का, मतलब बुरा बता सकत हूँ। अच्छा का है ना, अच्छा तो अभी होत हे। हाँ। पहले बुरा बहुत कुछ होय, जैसे कि हमन ये जो कॉमेडी वीडियो बनात रहे ना, तो बहुत झन मजाक उड़ाए कि कॉमेडी वीडियो बनाथे ऐसे करके। हमन चलत भी जात रहन ना कोई भी साइड, तो बहुत झन मन बोल दे कि ये तो कॉमेडी वीडियो बनाथे ऐसे करके कमेंट करे गलत गलत। तो अच्छा नहीं लगे, फिर मन भी नहीं करे कि मैं वीडियो शूट करूँ ऐसे करके। लेकिन फैमिली की सिचुएशन ऐसे रहिस हवय कि कम से कम घर के खर्चे चलाए बर ऐसे हो गए रहिस, लेकिन अब जुनून बन गए है कि ये लाइन में काम करना है और आगे बढ़ना है। तो आप मन थोड़ा सा हमर दर्शक मन ला बताओ कि आप मन के बचपन ह कैसे बीते हवय? मोर बचपन अच्छा ही बीते है, मतलब अच्छा ही बीते एक तरफ से और एक तरफ से अच्छा भी नहीं बीते है। कैसे अच्छा, कैसे नहीं बीतिस हे? मतलब बचपना तो सबके अच्छा होथे और एक हिसाब से हमर मन के बचपना भी बहुत अच्छा है, लेकिन का है बचपन में ही हमर मन के जो पापा रहिस हे ना, वो नहीं रहिस। तो ना बहुत ज़्यादा हर चीज़ के लिए, एक एक चीज़ के लिए हमन ला मुश्किल गिस पढ़ाई के लिए। मम्मी भी हमेशा काम में रहे, हमर मन के साथ हमन ला टाइम भी नहीं दे पाए। हर चीज़ में घर की स्थिति भी बहुत ज़्यादा खराब हो गई रहिस। अच्छा। हाँ, एखर लिए ना, मतलब बहुत झन बोलथे कि मोर बचपना वापस आतिस करके, लेकिन मैं बोलता हूँ कि मोर बचपना कभी वापस मत आतिस। ये बहुत बड़े बात बोले हो आप मन कि बचपना ला, हर कोनो की इच्छा रहिथे कि अपन के बचपन ला पाए, लेकिन आप बोलत हो कि बचपना नहीं चाहिए। अगर बचपना मिले भी तो मोर पापा मोर साथ रहे, ताकि कखरो ताना सुने मत मिले। काहे मना फैमिली वाले मन के भी बहुत ज़्यादा ताना सुने मिलथे। ये बात तो सही है। तो संगवारी हो, देख सकत हो आप मन कि दीदी ये बात ला बोलत बोलत भावुक हो चुकिन हवे। दीदी, आप मन के चेहरा में स्माइल अच्छा लगथे, आप सबके चेहरा में स्माइल लाथा और आप मन ऐसे करो तो नहीं जमे। एक बार फिर से बोलो तो। होशियारी झन मार। तो संगवारी हो, ये देखो, ये दीदी के नेचुरल कॉमेडी आप मन के सामने में प्रस्तुत होवत हवय। हमर दर्शक मन कई बार कमेंट करथे कि आप ला मूवी मिलना चाहिए। हाँ। तो का आप मन मूवी में इंटरेस्ट हो? मूवी में इंटरेस्ट हो, लेकिन अपन टीम के साथ। अच्छा, टीम के साथ। हाँ। अगर बिना टीम के अगर ऑफर दिया जाए तो आप मन मना कर सकत? ऑफर दिए जाए तो अच्छा खासा, मतलब ऐसे तो नहीं कि अच्छा खासा मौका मिले तो कोई भी मना नहीं करे, लेकिन का है ना, अपन टीम के साथ करबे ना तो उतना ये नहीं लगे। अभी मैं शूट में गए रहेन, तो वहाँ का है ना, अच्छा नहीं लगत रहिस हे, तो मैं शूट भी नहीं करेन, वापस आ गए। हाँ, तो मैं चाहत हूँ कि कुछ भी करो ना तो अपन टीम के साथ करो, काबर कि टीम के साथ रहिबे ना तो अपनापन लगथे और उखर मन के सामने एक्टिंग करे में भी हिचकिचाहट नहीं होए, अच्छा से कर पात हूँ। एकर लिए ना अपन ना टीम के साथ करना ज़्यादा पसंद करत हूँ। बहुत अच्छी बात है, काबर कि टीम अगर सही से रहिथे तो फिर भाई हो, संगवारी हो, जो टीम अगर अच्छा काम करिस, मतलब कि वो कुछ भी काम करे, वो आगे बढ़ना तय ही रहिथे। तो हमर दर्शक मन ले ये बताओ कि सबसे ज़्यादा सेट में मस्ती कौन करथे? सबसे ज़्यादा? हाँ। सबसे ज़्यादा सेट में मस्ती तो हमन सब के सब करथन। हमर डायरेक्टर सर भी हमर मन के साथ मस्ती करथे, हमन करथन त। और सबसे ज़्यादा रीटेक की बात किया जाए तो? चलिए, बात तो अच्छा है कि कोई लड़की, देखो संगवारी, कोई लड़की ये पहली बार अपन आप गलती ला मानत हे ना, ये बहुत बड़ी बात है रे। चले, बहुत अच्छी ईमानदारी के साथ आप मन जवाब दे हव। तो आप मन और जितने आपके टीम में जितने व्यक्ति मन हवे, सब कोई अलग-अलग क्षेत्र से बिलोंग करते हैं। हाँ। तो सबके मिलना कैसे होइस आप मन के टीम से? मिलना तो मोर सबसे पहली का है, हमर मन के गांव है खैरा ना, वहीं पास रामपुर गांव है। तो वहाँ से मैं सबसे पहली वहीं शूटिंग करे गे रहेन। तो वहाँ से का है, जो हमर मन के महेंद्र सर हवे ना, ओखर कांटेक्ट के, मतलब ओखरे, मतलब दोस्त यार समझ ले, ओखर शूटिंग में मैं पहली गे रहेन। ओखर बाद का है, महेंद्र सर ला भी शूटिंग करना रहिस हवे, तो वो ना हमन ला बुलाइस अपन मन के चैनल में, फिर ओखर चैनल में गेन, 5 दिन के शूटिंग लगाइस हे सर हा। फिर एक्टिंग अच्छा लगिस हे नहीं। हाँ, सबसे पहली हमन तो डायरेक्टर सर कना लड़ाई होए रहे हैं। कैसे? अइसने कुछ कुछ बात बर। हाँ। हाँ। अच्छा। मैं घर जाहूँ, मैं घर जाहूँ, ऐसे, अइसने में। फिर ना भाई, ऐसी कुछ मतलब, अउ का कहाँ, रुक जा, याद करत हूँ, का कहाँ, रुक जा। हाँ। हाँ, फिर वो उहाँ शूटिंग करेन 5 दिन के, ओखर बाद फेर शूटिंग लगाइस हे सर ह। तो पहली हमन जो हमर मन के जो टीम है ना, ओखर साथ नहीं करत रहे हन। पहली हमन दू जनी साथ जो है ना भैया, जेला ढोल ढोल के नाम से ज़्यादा जाने जाथे, ओखर मन के साथ शूटिंग करत रहेन। फिर हमन ला धीरे धीरे लगिस हे कि दूसरा के साथ, मतलब दूसरा के नाम से आगे नहीं बढ़ना है, खुद के नाम बनाना है, खुद के पहचान बनाना है करके ना हमन खुद के दम में अब शूटिंग लगा के चालू करेन। तो जब सबसे शुरू शूटिंग करेन ना, तो हमन ला लगिस कि हमर मन के वीडियो चलही कि नहीं, चलही कि नहीं। अउ हरेली के दिन ही रहिस हे संगवारी हो, जेन दिन हमर मन के सबसे शुरू शूटिंग होए रहिस हवय, अउ हमर मन के सबसे पहला वीडियो डाले रहिस हवय। तो वो वीडियो मस्त चलिस हवय ना, तब थोड़ा से हिम्मत भी आइस हे कि हाँ, कि हमन करबो त चलही ऐसे करके। फिर सोचेन कि का पता एके ठन चलिस हवय, सब चलही कि नहीं ऐसे कहिके। फिर धीरे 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 सब चले के चालू हो गए। अब मोला पता चल गया संगवारी हो कि फेंकू भैया काबर ज़्यादा नहीं बोले वीडियो में। ऐसे कोनो बात नहीं है, लेकिन काफ़ी सुघर लगत हे आपके बोली भाखा दीदी। और एक चीज़ और मज़ा आथे आप मन ला, मतलब हमन ला, कि आपके जितने भी बोली भाखा रहथे ना वीडियो में, हाँ। कहीं भी ऐसे नहीं लागे कि ये कोनो बाहर से कोई व्यक्ति बोलत हवे, एकदम पूरा प्योर छत्तीसगढ़ी। तो हाँ। प्योर छत्तीसगढ़ी कहीं से सीखे बर लागथे या फिर नेचुरल निकलथे आप? का है पता, निकल लेथे अइसने शूटिंग चलत चलत। नहीं, शहर में रह के भी इतना अच्छा से नहीं, नहीं, शहर में तो मैं, हाँ, बहुत कम रहे हँव, मतलब मोर फैमिली के मन रहे हे और मैं तो हमेशा अपन दादी के साथ रहेन कोरबा, सॉरी, कोरबा में नहीं, खैरा में। कोरबा में आना जाना होए और मैं अपन गाँव में ही रहे हँव हमेशा से। अच्छा, तो अपन एल्बम भी करे हव, कितने एल्बम करे हव? एल्बम तो मैं उतना ज़्यादा नहीं किए हँव, वही कवर सॉन्ग किए रहेन। सबसे पहली तो तोर प्यार में पड़ गे वाला सॉन्ग किए रहेन, फिर ए वो फूल का है ना, राजन कार शायद। राजन कर। हाँ, राजन कार भैया और कंचन जोशी के शायद। हाँ, उखर सॉन्ग में फर्स्ट एल्बम किए रहेन। ओखर बाद हरे शायद, नहीं, सबसे पहली वेद प्रकाश भैया के सॉन्ग में किए रहेन, फिर राजन कार भैया के सॉन्ग में किए। ओखर बाद ना फिर सीधा ये कॉमेडी की लाइन में घुस गए, तो ओखर बाद एल्बम वगैरह में जाबे नहीं करेन। बतात हँव ना कि पहली सबके सब मजाक उड़ाए कि कॉमेडी वीडियो करथे, कॉमेडी वीडियो करथे करके। अब सबके सब पसंद करथे। अच्छा। हाँ। तो जब आप मन स्टार्ट करो अपन करियर ला, तो आप मन के घर वाला के कैसे सपोर्ट रहिस? घर वाला के तो सपोर्ट नहीं रहिस हे मोला ना, मोर मम्मी हा हमेशा सपोर्ट करिस। मतलब फैमिली वाले मन ना चिल्लाए भी, नहीं कर, ये का करे जात हस, ये वो, मतलब जानथस तो फैमिली वाले मन कुछ भी कहत रहिथे कि अपन बेटी ल यहाँ भेजत हे, वहाँ भेजत हे। और एक बात भी रहिथे कि बिना बाप के बेटी के ऊपर बहुत ज़्यादा उंगली उठाए जाथे। तो ये तो सही बात ला बोले हो दीदी। हाँ, तो यही सब करे सबके सब। तो मोर मम्मी है ना, हमेशा मोला ये बोलिस कि तैं जो करना चाहथस वो कर, बस अपन जगह में सही रहे, ऐसे करके। मतलब हमेशा मोर मम्मी सपोर्ट करिस। और मोर जो बहन रहिस ना, बड़ी वाली बहन, वो भी कॉमेडी वीडियो शूट करे। और वही हमेशा ना ये सब जब भी जहाँ भी जाऊँ तो वो सपोर्ट करे, जो नहीं भी कर पाऊँ ना तो वो हौसला दे कि नहीं अनु, तैं कर सकत हस करके। अच्छा। हाँ। तो आप मन ला यहाँ तक पहुँचे में कितना दिन लगिस हे, कितना बछर, कितना मेहनत लगिस हे? यहाँ तक अपन नाम बनाए मा, हाँ। वही अब 15 साल से स्टार्ट करे रहेन और आज ही मोला 18 लगिस हवे। अच्छा, आज आपके बर्थडे है क्या? हाँ। अरे, हैप्पी बर्थडे दीदी आप। Thank you भैया। तो वही, अब यही साल में तो ज़्यादा हमन आगे बढ़े हन, तो ले ले 3-4 साल ले ही ले अब। जेन मन आप ला आइडल मानथे कि एकर जैसे मैं भी करतेंव, ऐसे टाइप सोचथे, ते मन ला का कहना चाहो आप मन? कभी सोचना नहीं चाहिए मालूम कि एकर जैसे मैं करतेंव। काहे कि मैं कभी सोचे नहीं है, मैं कभी नहीं सोचे हूँ कि मैं ना सामने वाला के वीडियो देखे ना, हाँ, मैं वीडियो ज़रूर देखता हूँ कि मैं एकर से कुछ सीखते हूँ ऐसे करके, लेकिन मैं कभी सोचा नहीं कि ओखर जैसे बनते हूँ। ना कभी अपन बात में भी कखरो बात नहीं लेके आऊँ कि मैं ओखर जैसे बोलते हूँ। तो हमेशा ना ये रखना चाहिए कि मैं भी आगे बढ़ते हूँ, एखरे इतना आगे बढ़ते हूँ, ये नहीं सोचना चाहिए कि एखर जैसे बनते हूँ, एखर से भी ऊपर बढ़ते हैं, ऐसे सोचना चाहिए। तो आप मन ह कौन कौन ला देखथो अपन लाइफ में कि ये ऐसे कॉमेडी क्षेत्र में कौन कौन? कॉमेडी वीडियो तो मैं उतना नहीं देखा, मतलब वीडियोज़ वगैरह उतना नहीं देखा। जैसे कि हमन फैमिली बैठे रहथन ना, तो एक बार मैं हा बड़े एक्टर मन करा काम किए रहेन, जो उपासना वैष्णव है, ढोल ढोल सर है और बोचकू सर है, इखर मन के साथ। तो उखर मन के जो बोले के तरीका रहिस हे ना, तो उखर से पहले तो मैं करत रहेन, लेकिन बात ऐसे होइस हे कि ओमन ला देख के ना नहीं कर पात रहेन, मैं एकदम चुप हो जात रहेन बड़े बड़े एक्टर मन के सामने। तो एखर लिए और भी बोलता हूँ मैं कि जो भी करूँ ना, अपन टीम के साथ करूँ, ऐसे करके। अच्छा, तो एक चीज़ और हमला सुने मिले रहिस कि आप ला मन कुरैशी जी के मूवी से कुछ ऑफर आए रहिस हावे? मन कुरैशी जी के मूवी से नहीं, तो? अनुज शर्मा जी के मुंह से। अच्छा, अनुज शर्मा। नहीं, मुंह से नहीं, मूवी से। अच्छा। हाँ, कौन सा मूवी रहिस हे ये? ओ, अभी मतलब अनिकृति चौहान जी और अनुज शर्मा जी के मूवी बनत हे, ओमा जो अनुज शर्मा के जो दोस्त हे ना, ओकर जीएफ के रोल के लिए आइस हे, लेकिन का है ना, ओमन बहुत ज़्यादा बड़े एक्टर हरे, तो उखर मन के सामने ये नहीं, बड़े और छोटे के तो वो नहीं रखो मैं, हाँ, लेकिन ये रखथों, मतलब उखर मन के सामने ना अनकंफर्टेबल लगत रहिस, तो नहीं कर पात रहे। तो मैं ये सोचता हूँ, जे चीज़ से अनकंफर्टेबल लगत है, तो वो चीज़ करना ही नहीं चाहिए। अभी आप मन के नेम फेम बन चुके हवे, तो अभी आप मन अगर चार्जेस पूछा जाए तो कितना लेथो आप मन एक एल्बम के लिए? ऐसे तो मैं एल्बम वगैरह किसी के मैं करे नहीं जावा। और करे भी, आज तक मैं कखरो में भी गए हूँ ना, तो कभी बोले नहीं हूँ कि मोला इतना देबे करके। मैं हमेशा उमन ला ही बोले हूँ कि भैया, तुमन ला जितना समझ आही ना, उतना दे दूँ मोर एक्टिंग के हिसाब से करके। अपन चार्जेस कभी नहीं बनाए कि मोला इतना देबे, ऐसे वैसे करके। बहुत झन मन मतलब पूछते भी ना, तो पता नहीं, मैं खुद एकदम सोच में पड़ जाता हूँ, कतना कहाँ, काय कहाँ, मैं खुद सामने वाले पूछ लेता हूँ, कतना देथो भैया तुमन दूसरा ला, उतने दे दूँ ना, ऐसे करके। त संगवारी हो, ये रहिस हे दीदी मन संग गोठ बात करत रहेन, बहुत मजा आत रहिस हे। और दीदी, आप मन वीडियो ला मोर अपन अंदाज में खत्म कर देव। त संगवारी हो, हमर मन के भैया के चैनल हरे, काय चैनल हरे भैया? लक्ष्मी। गजब बेइज्जती। त संगवारी हो, अक्सर देखत हूँ मैं हमेशा कभू चैनल के नाम ला खुद के मुंह से लेबे नहीं करव, हमेशा भैया करा पूछता हूँ, हो सके तो अपन महेंद्र भैया करा पूछता हूँ, और जो भी हमर टीम मेंबर है ओकर करा। तो ये मैं सोचूँ कि ओतका नहीं जानत हे सके के मैं बोलबे नहीं करव, काहे कुछ कुछ सामने वाला भी बगल वाले बोलथे, ज़्यादा मजा आथे। तो काय चैनल के भैया? लक्ष्मी चरण ब्लॉग्स। हाँ, तो संगवारी हो, ओ चैनल ला सब्सक्राइब करहू और बेल आइकन के बटन ला दबा दिहा, ठीक? अउ का कहिथे, लाइक करा अउ शेयर करा संगवारी हो, अउ जो जो होथे तेन सब कर दहा संगवारी हो। हाँ।